हम कवि मंधाता मनमौजी रुआ लोगिन के बीच एगो कविता भेजतानी। जौना कविता के शीर्षक बा स्कूल ह कि का ह। इ कविता हास्य के साथ एगो संदेश भी बा। तो रुआ लोग सुनी जा, हमार चैनल सब्सक्राइब करी जा, अच्छा लगे तो शेयर भी करी जा। स्कूल ह कि मॉल ह इहे ना बुझाला हो। स्कूल ह कि मॉल ह इहे ना बुझाला हो। कापी कलम जूता बैग सब स्कूलवे में बिकाला हो, सब स्कूलवे में बिकाला हो। मोटा रकम लेके तू कर स्कूल में भेंट, मोटा रकम लेके तू कर स्कूल में भेंट। सब सुविधा स्कूल में मिली भले दूना रही रेट। मोटा रकम लेके तू कर स्कूल में भेंट, सब सुविधा स्कूल में मिली भले दूना रही रेट। जो कहला सब बाहर कीनब, अगर जो कहला बाहर कीनब तब नमवो ना लिखाला हो। स्कूल ह कि मॉल ह इहे ना बुझाला हो। स्कूल ह कि मॉल ह इहे ना बुझाला हो। शिक्षा भइल बिजनेस प्रबंधक भइले बिजनेसमैन, शिक्षा भइल बिजनेस प्रबंधक भइले बिजनेसमैन। प्राइवेट स्कूल पर सरकार राखो तनी नैन। शिक्षा भइल बिजनेस प्रबंधक भइले बिजनेसमैन। प्राइवेट स्कूलन पर सरकार राखो तनी नैन। ड्रेस बिकल विषय बिकल कोचिंग के टीचर भी बिक जाला हो। इ स्कूल ह कि मॉल ह इहे ना बुझाला हो। स्कूल ह कि मॉल ह इहे ना बुझाला हो। क्लास के घंटी खाली रहे टीचर करे खूब मनमाना, क्लास के घंटी खाली रहे टीचर करे खूब मनमाना। लइका जो सवाल पूछे तो कहे कोचिंग में तुम आना। क्लास के घंटी खाली रहे टीचर करे खूब मनमाना। लइका जो सवाल पूछे तो कहे कोचिंग में तुम आना। स्कूल में टीचर बाणे तो लइका कोचिंग काहे जाला हो। जब स्कूल में टीचर बाणे तो लइका कोचिंग काहे जाला हो। इ स्कूल ह कि मॉल ह इहे ना बुझाला हो। इ स्कूल ह कि दुकान ह एजा सब कुछ बिकाला हो। इ स्कूल ह कि मॉल ह इहे ना बुझाला हो। जय हिंद, जय भारत, वंदे मातरम।